जय सरना। दोस्तों, हमारे आदिवासी समाज में आज जिस तरह से घर घर में घुस घुस के, गांव गांव में घुस घुस के लगातार प्रचार प्रसार और बहन लोग, भाई लोग और घर के लोग एक एक, एक एक लोगों को अपने धर्म की जागृति के लिए लगातार प्रयास और प्रचार प्रसार किया जा रहा है। तो हम आपसे चाहेंगे, अपना परिचय देते हुए बताएं कि आप कहाँ पर आए हैं और आप क्या संदेश देना चाहेंगे। मेरा नाम बिरसा उराँव है। मैं आदिवासी सत्य प्रकृति सरना प्रार्थना सभा का अध्यक्ष हूँ। आज हम लोग माटोली मांडर में आए हुए हैं। इस माटोली में आज शांति के लिए हर घर में विनती भजन कराया जा रहा है, उसमें हम लोग यहाँ आके शामिल हुए हैं और इनका गांव घर और अपना परिवार, बाल बच्चे के लिए, शांति के लिए अपना घर में विनती भजन कराए जा रहे हैं। क्योंकि बारिश के दिन है और बारिश में बहुत सारे दुख, पीड़ा, बीमारी आती रहती है, उससे निजात पाने के लिए, उससे बीमारी से बचने के लिए ये लोग अपना सरना माँ धर्मेस से, आदि शक्ति से और हमारे सिरजतक पूर्वज जो हैं, उनसे आसन कृपा दुआ मांग रहे हैं कि हम लोग को इस बारिश के मौसम में हम लोग इस गांव में सुख शांति मिले, हमारे बाल बच्चा परिवार को सुख शांति मिले, किसी तरह रोगी दुखी ना हो। इस सोच के इस गांव में आज बहनें द्वारा अपना अपना कइयों घर में विनती भजन रखे हैं। बहुत खुशी की बात है। इसी तरह हमारे समाज में, गांव में मिलजुल के चौतरफा विनती भजन होना चाहिए। एंग्है नामे फुलमनी उराँव हिके। इन्ना माटोली ती बोला लगेन और एन बअदन इन्दम कि एम्है कुँड़ुख़ भैरो कि अन्नर गही धरम नू अम्बा काला, एम्है चाला धरम नू गुचा, एकासे आन धरम नू कादम, अक्कुन सावन मंजा केरा, सावन पूजा आन धरम नू कानर, अन्ने लेखे इन्ना चाला आयो गुसन हूँ कालोर, आ धरम लेखे, इन्ना सोमवार उल्ला उपास ननर अन्ने लेखे बिफे उल्ला हूँ उपास नना के कालोर, और चाला आयो गुसन देवा नेओर, तो आयो आन धरम लेखे चाला आयो हूँ दोवा चिओ एमा गे, और आशीर्वाद हूँ चिओ। और एकासे एकअम कत्थन चाला आयो कुँड़ुख़ गने कछनखरोर, अगर सादरी गने कछनखरोर, अगर हिन्दी गने कछनखरोर, आ आयो आ कत्थन हुरमिन बुझुरओ, और एमा गे दोवा चिओ, और दया ननो, जलूर ननो कालोम होले, आन गही कादम धरम नू, अन्ने लेखे एम्है चाला नू हूँ कालोम, तो जलूर अथी चिओ दोवा, एन्दम बआ की एन प्रवचन मुंजा लगदन। जय धर्म। ही धरम अड्डा बरदम, निंगन बेदा बरदम, बेदा गा बरदम यो। धरम अड्डा बरदम, निंगन बेदा बरदम, बेदा गा बरदम यो। एकसन रअदी चाला आयो, एकसन रअदी बंगा आयो, एकसन रअदी चाला आयो, एकसन रअदी बंगा आयो। चाला टोंका बरदम, निंगन बेदा बरदम, बेदा गा बरदम यो। ओ चाला टोंका बरदम, निंगन बेदा बरदम, बेदा गा बरदम यो। एकसन रअदी चाला आयो, एकसन रअदी बंगा आयो, एकसन रअदी चाला आयो, एकसन रअदी बंगा आयो, एकसन रअदी चाला आयो, एकसन रअदी बंगा आयो। धरम कुड़िया बरदम, निंगन बेदा बरदम, बेदा गा बरदम यो। धरम कुड़िया बरदम, निंगन बेदा बरदम, बेदा गा बरदम यो। एकसन रअदी चाला आयो, एकसन सीता बरदम निंगन बेद्दन।